आजकल लोग कहेला उसूल रख के पेट न भरी। बाकी जेकरे लगे जिंदगी में उसूल ना होखे वो हालात के गुलाम बन जाए। पैसा, पद, पहचान सब आ जा सकेला। बाकी उसूल वाला आदमी हर हाल में आदमी बन के रहेला। उस उसूल के लोग पुरान सोच कहेला। बाकी सच त ई बा, उसूल आदमी के रोकेला ना, भटकावे से बचावेला। हाँ। जैसे पहले सब उसूल के पक्का रहे, जुबान सबसे बड़ा कागज रहे। आज साइन स्टाम्प कागज सब बा, बाकी भरोसा कम हो गईल बा। दूसर सादा जिंदगी और संतोष वाला मन। आज लोग दुखी ऐसे बा कि जरूरत से ज्यादा दिखावा पाल लेत बा। तीसर अनुशासन, जे अपने देह पे काबू न रखे वो कौनो लड़ाई जीत न सकेला। आज जड़ मत भूला, जड़ गहीर होई तो पेड़ आंधी में भी खड़ा रही। चौथा सेवा बा। सेवा कैले से कबो घाटा ना होला। जे दूसरे के भला सोचेला ओकर जिंदगी भी सवर जाला। सबसे आखिरी बाकी सबसे जरूरी उसूल रिश्ता। मुसीबत में पैसा ना वही लोग काम आवन जिनकर तू आंसू पोंछ ले बाटा। पैसा तो हाथ के मैल आवेला जाला, बाकी चरित्र एक बेर गयल तो सब गयल। बुजुर्गन के सीख बोझ मत समझा, ई तोहार ताकत हो।